अरे करिया मरवा कहाँ जाए के भाई? की कहाँ जाए के? कहाँ जाए के हबा? जाए के कहूँ ही तोरा से का मतलब? एकदम जबरदस्ती करे लगी। कहीं जाके हो उससे का मतलब है? जबरदस्ती कौन बात है यहाँ? चलो बैठा ना, कहाँ जाए के से बोला कहूँ ना। जाए तो जबरदस्ती है यहाँ। मर गई तो बैठम, ना मर गई तो जाके दोसर टेम्पू देखम। जबरदस्ती है यहाँ। सामान रख दियो गाड़ी में। हाँ तो कहाँ जाए के बोलबा तब? छेदनपुर जाके, छेदनपुर। ई केने पड़ल है छेदनपुर हो? तो चलो ना, हम बता देबो रास्ता में। बता देबो? हाँ चलो। चला रख, रख, चल। रख, रख। बिना छेदले रोड में आ गेल है रे। खैला बिना साला इसी फीट मारे पर लागल है, तोरा पीले बुझाई। आगे बैठबो मर्दे। सवारी में जब कि रिजर्व में जब? रिजर्व में कितना लेबो? कहाँ बोल रहा हुआ, कहाँ जाए के है? यह छेदलपुर बगल में। कितना किलोमीटर होता है यहाँ से छेदलपुर? गाड़ी नचबे बार तोरा पता ना हो कितना किलोमीटर। वैसे तो है 5-6 किलोमीटर। 5-6 किलोमीटर कहाँ से, 4-4.5 किलोमीटर बहुत हो गेलो ना। मेन रोड पर छोड़ दिया लंगा से है ना व्यवस्था, चल जाए। 3-4 किलोमीटर है, 4-4.5 किलोमीटर। तो आना जाना तो भैया 9 किलोमीटर हो गया, 10 किलोमीटर। भाड़ा कितना लेवल से हमरा बोला, विशेष ना बोला। और 250 रुपया दे दिया हूँ। 150 रुपया मिलता। ना, चला। 150 ना। कह देलथुन ना भाई, चला तोरा 150। चल अब ना। तो और बढ़ा दहो। ना, ना, चला गुटखा हो पानी गया ना। खिया देबो। अरे सवारी वारी देख रहे, अरे सवारी वारी एक आध को देख ले। सवेरे सवेरे के टाइम है, गुटखा उटका खिया। चला दू को कमला पसंद, एगो तू खाइए, हमरा लेल भी एगो जर्दा के साथ। ओ भैया गुटखा चाहिए था, बीमा लेगो कमला पसंद। सुबह सुबह एगो रिजॉर्ट मिल गया है, जो किस्मत हो गया समझिए कि खाने का मिल गया है ना। वही 10 रुपया दिए हैं, एगो कमला पसंद एगो बीमा दे दीजिए, वो खाएगा मर जाएगा। कमला तो हमारा तो मन लगा 2 को बीमा लेवे, लेकिन अब कह दिया है तो ले ले रहे हैं, लीजिए। अरे साला ये 3 दिन से भूखे उपास से ट्रेन से आवे हती, आ तू साला रह रह के गाड़ी रोकले बारे, कहीं ड्राइवर के चलेला। हाँ काट के दही दिमाग कर लेता का हमर, आय? पैसा लेबे फ्री में हम चढ़ लियो। भाड़ा बुक ना करे लगे बुझा छे गाड़ी तोहर हो गेलो, आय? रोड में पैसेंजर बैठाल कि ना बैठाल, तोरा रोजी रोटी से चलब। लंद फंद देवानंद हमरा खलासी के तो कहिए दिलहु तू, है ना, मार पीट के। चला ये जना होटल है सम्राट, चला नाश्ता उस्ता करा दे, नाश्ता उस्ता के बातें रलवा है। अभी तक ले एके गो तू साला सही बातें बोलले है, इहे वाला खाली। चला हो। चला, चला, का भैया ऐसे जे बोला ला भैया। ये है भाई उस्ताद, कुछ खाना पीना बोलिए, क्या खाने में क्या खाएंगे? सारा आइटम है जी। वैसे तो हम लोग को खाना पीना के तो मन है, बहुत सारा आइटम आपके पास जो है अवेलेबल होगा, तो जो है 3-4 जगह मंगवाइए। जो है कई आदमी है हम लोग है, सब कुछ अवेलेबल है, 2-4 नहीं, और 10, खलासी 20, भी खातेगा? जो भी आदमी खाना चाहते हैं सब आदमी खा सकते हैं, जो आइटम खाना चाहे। तो नोट कीजिए। बोलिए। तकनीक check, lemon soda, night soda, plain soda, lipstick जैसी खाना जैसी, मिर्ची जैसी, लाइम टेल, स्वेल्टी लाइन, पाइपलाइन, मटर चॉइस, मीटना choice, chicken biryani, chicken chilli, chicken 2 प्याजा, 2 पीस ऊपर से लिट्टी जो है हल्का घी में फ्राई करके जो है चला देना। चलिए सब आपका नोट कर लिया गया, 10 मिनट का समय दीजिए, सब रेडी हो रहा है आपको मिल। मिजाज तो पूरा मस्त कर दिले रे भाई, खाना बहुत बढ़िया रहा खाना हो। खाना तो भैया मजा आ गया खाना खाने में। अरे बाप रे वाह, घी मारा हुआ लिट्टी और लाया है। हाँ। हाँ भैया। आओ। अरे अभी तो ये भी पचाना है। तो पहले ही जो है खाने का अथी जो है ऑर्डर में जो है सबसे लास्ट में बोला गया है, लेकिन खाने का चीज पहले। साला बहुत आदमी के उल्टा पैदा लेने का शौक भी होता है, साला उल्टा खाने का भी शौक बहुत आदमी का। तो सोच कथी रहे भैया, हरा मिर्ची उर्ची जो है लाइए। घी मारा हुआ है, हरा मिर्चा हाँ चाहिए। क्या चुन रहे हैं, सारा घी मारा हुआ सब में है, तो चुन क्या रहे हैं आप? देख रहे हैं कि जो है आओ भैया, एगो जो है एगो गरम है एगो लरम भी हो, माल डाला डाला। मिर्चैया के खतई मिर्चैया। वाह। बाप के लौरा कच्चा मरचा चिकना में खाइत खाइत साला मियाज हरिया गेल। ओरिजिनल घी मारा है। अभी तो बढ़िया बढ़िया कंपनी में ओरिजिनल घी नहीं है। अरे दोनों साला मिर्चाई लेखा हरियर कर देलो। एक नंबर। साला ट्रेन में तेज हवे साला बुझाई तो शुरू आ तो का। तुम्हारे छुचे खाई बड़ा का तोरा न देलो लिट्टी का। ए खाए बड़ी तो मत ई कहे अरियो कि बहुत तेज है। हां बड़ा है। ओ भैया जितना खैले हता ना सब पच जत, ये बात जान ला। लिट्टी या मिर्चाई खैला के बाद जितना हम लोग खाए हैं टाइट से सब पच जाए। ओह नो। अरे हम लोग कमाते कल आए साला खाना ही के लिए ना, बस बस कमाने में कमी कर देंगे लेकिन खाने में नहीं ना भैया। खाए पिए के तो पहले भैया ध्यान दे लो। दे दो पप्पू भाई पैसा दे दो। खाए हो ना। हां हिसाब समझाओ। पैसा दे दो। पैसा भैया तो कॉले ना लग नाश्ता करा दे। नहीं दहु ना मुन्ने हमरे के उपाय ना हो, पैसा ना हो दहु तो हमरो उपाय ना हो अपन समझ लो। का बात है हो भाई साहब, खा ले लहु सब आदमी या पैसा के लेल आपस में झमेला करे हतहु। झमेला ई लोग ना करे छी, दहु ना मर दे रुपया दहु ना। अरे भाई रहते तब ना देबै पैसा, पैसा होइए है तो कहां से देबै? खिला पिला के झाट लाई खा ले लहु हम बाद में हम हमर जे हिस्सा पड़ेगा। ओ ड्राइवर साहब तू ए दाऊ, अरे भैया हम कहां से दे दिया? अभी तो भाड़ा मर देबे करवा, अभी हमरा नाश्ता करावे के बात रहलवा तो पैसा दऊ। भाड़ा तो घरे जाए तो साला रुपये रुपया हो जतई घरे घरे रुपया के नाश्ता तू रास्ता में करावे के नाश्ता करावे के बाद में जाओ नाश्ता के पैसा दऊ, हमरा न कह भैया हम ई सब बात। तो ऐसा ही आपस में सब आदमी झगड़ा करते रहो कि पैसा देबो हो। मालिक यही लोग ना अभी हम ऑर्डर तो बहुत लंबा खाना सब खला हुआ भरपेट। देखो भैया ऑर्डर लंबा चौड़ा हम दे देलियो है, ई बात हम खाना इच्छा भर खला हुआ है, टेस्ट अच्छा रहलै है, पूरा मजा आ गेलै भैया, मजा आ गेलै एकदम ना। पैसा देवे में जो है मजा, पैसा तोहर पाई पाई चुकता होते हम लोग। अच्छा अच्छा ठीक ठीक, ऐसे हमरे पास व्यवस्था है, घबराए के बात न है। कथी कपड़ा उतार लेबो का? नहीं तो ठंडा के मौसम में ऐसा काम तो न कर सकैलो। तो कथी करबो? हां कथी करबो? अरे बर्तन उर्तन है भाई साहब बता। ओ भैया हो हमरा के छोड़ दिया मगर ना भैया। अच्छा ठीक है तो तू अलग से पैसा पे कर दी है, तोरा छोड़ देबो ना तो अलग से पैसा हम हो दे देंगे तब हम। अच्छा ठीक है तो सब आदमी अलग अलग से ले आके एकाकी जो है मतलब दे दीजिए। बात रहला यही लोग पैसा देवे दे, पूरा बिल काट के खाली एक आदमी के बिल बोलो हमरा। एक आदमी के जे है एक आदमी वही गुना भाग कर लीजिए ना, सब जो हुआ है बताए हैं उसमें से गुना भाग करके सब आदमी दे दीजिए। चलो हो भैया छेदापुर पहुंच गेला भैया, छेदापुर बोलले रहला है ना। हां आ गेला रोड पे चिन्हाई धीरे भाई, अपना गांव ये हवा छेदापुर भैया। भाई तू अब निकल यहाँ से का। हो भैया तो भरवा देना था भाड़ा। हाँ भाड़ा साला पैसा तो फिर देना देले रहली रे तोरा ना भैया, पैसा वैसा कहाँ देला, नाश्ता उस्ता तो करा देला वो कैसे कैसे पुड़िया खियाइए देला है। हाँ। भाड़ा दे दा छेदापुर तो ये तोरा छेदापुर ये जाइत हवा तो ये चौक हवा। पैसा तोरा पहले मिल गेलो, पहला पैसा बीच में रास्ता में जहाँ होटल पर खाना खले वाला पैसा दे देले थी। चल निकल। हाँ पैसा ऐसा ना देला, पैसा दा छेदापुर ये हवा। छेदापुर तो है लेकिन तू छेदिया के ननू चिन्हई बारे है साला, छेदापुर में आके छेदिया से रंगदारी बतियाई बारे। सुबह सुबह कथी माथा का इतना देह में छेद कर देबो देसी कट्टा से नहीं तो तू छेदापुर में आके रंगदारी काहे करी बारे? तोरा पैसा रास्ता में दे देले तू, चल निकल। तो भाड़ा ना दे साला, हमनी कोनो के देली जे तोहर पचा लेबू रे साला, आज ले हम कोनो के रुपया ना रख ली। चल निकल। ए भाड़ा देगा कि नहीं तू? तू गर्मी बतियाएगा? गर्मी तू बतिया रहा खटवा के कि हम बतिया रहे हैं खटवा के? हाँ यहाँ साला जिंदगी भर साला सब तो रहियते है साला, इतनी आके खटल है आ सब के जे है रैयत में कट जाले। तो तोरा पैसा कथी करे? पैसा पहले तोरा मिललौ ना? ना पैसा नहीं, पैसे मिललौ है तोरा? पैसा नहीं मिला है। पैसा तोरा मिला है? अरे वो जगह पैसा तुमको मिला है होटल पर? ना ना मिल गेलो पैसा काहे पैसा हम भाई खुद चुपचाप रहेगा। खुद अपना हाथ से दिया है तुमको पैसा। समझ कर रहा है अपने आप को। कथी समझ रहे हैं? हाँ पैसा ना दो जेकरा बुलावे के बुला। पैसा देगा कि सब चलो, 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 अब चलो। यहीं पर ही छेदने लगेंगे हम, यही छेदापुर में। तू हटेगा कि हमारा माथा गरमाएगा तू? आए तू नहीं मानेगा का? पैसा ला, पैसा ला। पैसा बार बार कर रहे हैं साला, दे दिए तुमको तो साला अभी तुमको क्या कर रहा है तुम लोग झमेला किए हुआ है? जाएगा कि नहीं तुम लोग? कितना जहाँ पर में साला जाएगा? तुम लोग चाह कर रहे हो मतलब कितना जहाँ पर में चुप पे चल जाएगा? पूछ रहा है उतना बोलो। साला नजर नहीं है इधर। ले आओ रखो भाड़ा भारी हिस्सा। कहाँ जा रहा है? हम लोगों को अभी छेदलपुर स्कूल पर पहुंचा दीजिएगा। नहीं, मेरा काम है लोगों को मंजिल तक पहुंचाना। मेरे गाड़ी के टंकी पर लिखा हुआ है सफर का खजाना। तो बहुत बढ़िया उस्ताद बात कर दिए। तो चलिए चलिए जल्दी। रुको रुको, क्या बोलो? हड़बड़ी के काम शैतान के, धीरज के काम इंसान के, समझ लो। मंजिल तक पहुँच जाए से पहले पैसा के तय कर लेबे उहे काम महान के। पहले मर्द भाड़ा तय कर लो। बहुत बढ़िया बात बोल रहा तू, सही बात बोल रहा। भाड़ा तय कर लो। 200 रुपया लगता। 200 रुपया जो है बहुत ज्यादा हो रहा हो। ऐसे जो है हमने मात्र दुए आदमी हती, एक आदमी तो रहलक जो पैदल निकल गए। दुए आदमी? हाँ। बहुत लेकिन ज्यादा बोल रहा है जो है, कुछ कम कर दो। नहीं मर्द, दू आदमी है तो 100-100 रुपये मूड़ी तो पड़ल। 100-100 रुपया सामान के? सामान तो फ्री जतो, सामान के पैसा थोड़ा लेबो। तो चलो तो सामानवा रखा तो जो है सामानवा जो है ले चला खाली, हमनी के सामान में भारी है, हमनी तो पैदलो पहुँच जाए। चलो तो सामानवा लेके खाली जाबो। तो तुहे ना कई बार सामानवा फ्री, तो हमरा तो मेन उहे माथा के दर्द है, उ ले चला। ओकरा बाद हमनी तो 100 रुपये मूड़ी सामान फ्री। भगवान एक तेरा सहारा, 300 मालिक के, 500 हमारा। 500 तो बहुत कहे बार, 500 तो एबर लेबरो ना कमा ले। 200 बहुत ज्यादा, हम देबो करबो तो एकर आधा, एगो लमड़ी तो 50-50 को दे देबो। चलो ना। ए मर्द, दिन पर दिन कागज के रेट बढ़ गेलै, मोबिल के दाम चढ़ गेलै, आ डीजल के रेट जंप क गेलै, आ पैसेंजर के रेट दिन पर दिन कम गेलै। मर्द वैसे ना होतो। ए तो 50-50 को देता ही तो बढ़िया बा। अब कितना चाहिए? ए मर्द, तोरा कहे से जे गाड़ी रखले उहे ना समझले। 50 रुपया के त तेले जरतो तोहर चलन। तू ना जोड़ी वाला 50 रुपया के तेल आ डीजल मोबिल आ कागज कहाँ गेलै? बहुत भाड़ा कहे बार उतना में ना देबो। चलो दोसर टेम्पू देखल जाए। ए मर्द, कहला तो नहीं ऐसे कहले वाला, तोने के लिए एगो ऑफरो ना हो। चलो ना मर्दे, 200 रुपया तो ऐसे ही जीत जाबा। ए तो बहुत बढ़िया बात है। कैसे? हिंदी पढ़े आवल हो? हां चलो ना मर्दे, वहाँ पहुँचवा ना तो एगो कूपन मिलता हो, पढ़ लेबो ना हिंदी सही सही तो वहाँ 200 रुपया तू जीत जाबा। सही में? हाँ। ए मर्दे मजाक ना नु करेबा ना हो, सही ना कहला। चलो ना, चलो तो चल त 200 रुपया ऐसे ही भाड़ा में साला के कट जते। चल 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 बैठ। चलो ओ भाई, ओ भाड़ा लावा। पहले ऑफर न लावा, तू ओने कहले कहत रहला कि 200 बोलू जीत जाबो, आथी कथी दो क लेबो, तो ऊ न लावा, वही भाई भाड़ा कटाएंगे। भाड़ा पहले काहे देंगे? जल्दी पढ़। हिंदू होता तो भगवान के नाम पर, मुसलमान होता तो अल्लाह के नाम पर। या अल्लाह, ई हम नहीं पढ़ सकते। डाक मार दे, ऑफर खत्म हो गलो, पैसा लावा भाड़ा जल्दी। कथी एमे लिखा हुआ है ई हम नहीं पढ़ सकते? ऑफर खत्म हो गलो, पैसा लावा ना भाड़ा। ए मर्दे, तो अब एकर मतलब तू एलंगा आके हमरा जे है उल्लू बना देला। ए मर्दे, तू है ना बोला कि हिंदी पढ़ ले ले, तो दलियो तो कही बारा कि ई हम नहीं पढ़ सकते, तो ऑफर घिवरा के मर्दे खत्म हो गलो ऑफर। चला 200 रुपया किराया लावा। माने तू उल्लू बना रहल था, ओमे लिखल है कि हम ई नहीं पढ़ सकते। ए मर्दे, पैसा लावा ना, चुप पे गेलो ऑफर गेलो, पैसा लावा। अरे भाई पैसा ले, समझ ले, लेकिन इस साला के ई भाड़ा जे है, ई भाड़ा तोरा एक दिन बहुत भारी पड़ी। धर दूगो लमड़ी हौ, समझ ले। छेदापुर रोड में अगर एको बार नजर पा गेला तो समझ जाइए तोरा छेद कर देबो देह में आ टेम्पू में। तो याद करिए कि छेदापुर हम गेल रही तो हमरा छेद कर गोर गोर तोरा जैसन कतना के हम देख लेली रोड में, समझ ले। अरे भाई रे, जाना जाना कहला अथी कर रहा है, लेकिन एगो बात सही है, तुम भेटाना नहीं ना तो तुम्हारा फाइल देख दिया जाएगा रे भाई बाद में।